भर सुतले रहा थी। अजी गोलुआ के पापा, अजी। हाँ। अजी गोलुआ के पापा, उठू ना जी। दिन रात तो सुतले रहा थी, इहो अलग एगो मर्दाना हती। कमाई के नाम पर तो दिन भर सुता नार लगावा थी, खराटा ले आती। कमाई लगी तो जड़ को हाइये ना है। कमा पर ना जाए जी, दिन भर सुतले रहा जी। कितना काय बज गेलै? काय बज गेले, गजबे मर्दाना हथिन बप्पा। दिन भर सुतल रहथिन। बता भाई, 10 बज गेलो, तोरा 9 बजे ड्यूटिया जाए ला हलो। अरे बाप, 10 बज गेलै गे। हमरा तू जगावे के ना काम हलो पहले। तोरा कबे से तो जगावी थी कि उठा जा काम पर। काम पर नाम पर तो दिन भर खराटा ले हूँ, नींद आवा हवा, दिन भर सुतल रहा हम है। ऐसे ना सुत रहे, बहुत टेंशन है हमरा दिमाग में। तोरा का टेंशन हो गेल है? का पैसा कौड़ी ना है, घर में राशन पानी ना है, ये सब चिंता रहे हमरे ना। तब पैसा कौड़ी बैठले बैठले आ जातो? कमाई धमाबू तब ना तो पैसवा। बैठले बैठले दे तुम पैसवा मलिकवा, बतावा। अच्छा लिया कुछ, हाँ, हम काय किया, हाथ मुंह धो के कुछ खरा लावा, हम चले हैं काम पर। ठीक हवा, ठीक हवा, हाथ मुंह धो के बैठा और का आ झाड़ुआ लगा के आगे पियो। जा जाए पिए, पहले खानवा दे देवे उनका, ड्यूटिया जाए लगी है, तब झाड़ुआ बाद में लगेगा। टाइम अब लगी है कि हो गेल, मलिकवा खिसिएबो करत। अच्छा चल ही। आई जी। हाँ। सुना, टिपानवा भूल गेला अपन। आगे हम टिपन तो आज खानवा लेके फेरे जा। में चलत ही लाओ। आ एक बात और सुन ला। का? घर के राशन पता कुछो ना हवा, पैसा उसा हवा? ना, पैसा ना है। त कैसे का खाएबा, का पीबा, बतावा ना। ना तेल हवा, ना मसाला हवा, ना कुछो, सब्जी उब्जी ना हवा, कुछो अच्छा। ना हवा। मालिक से कहबै आउ का दे देथिन तो ले लेबो। त ठीके हवा, त दे देथुन मालिकवा ना त ले लिहा राशन वाला झोलवा। अच्छा, चावलो ना है? ना, कुछो ना हवा, सब खत्म हो गलो है, चावल आटा सब। चलो चलो, कहिया तक छुपा रहेगा जंगल में? चलो। चलो। कहे के त सब के हो आपन आपन, कहावे वाला के बा। हे भगवान, कैसे पूरा होए राशन पताई लेवे ला का? अच्छा, मालिक का जानी देतन कि न देतन। अच्छा, मालिक से मांग के देखम आज। 4 आना अथी 12 रुपया, दू 14 रुपया। काम कर दिया। चावल। आ, 20 रुपया के दाल, 12, 20, 10, 30 आ दू 32। कहीं थे रे? कहाँ से आ रहे तो? गला चक्कर पहले। घरे जाई थी माई बाप। ये में तो सरदार राशन पानी लिए हुए। हम लोग 4 दिन से भूखा है, हम लोग का तो खाना मिल गया। बाबा, छोड़ दे भैया, बाल बच्चा भूखा है। अरे साला, माफ हो जाएगा, चिंता हमरा। छोड़ दे भैया, छोड़ दे भैया, 4 दिन से हम लोग भी भूखे हैं। ए सरदार, सुना ना ये जो बात। हाँ। ये तो बोलत है, खाना उना बना के लिया, हमनी भर पे खा लेम, ऐसे भाई सब ये सामान दे दे तर। हाँ, छोड़ देगा। ये तो ऐसा भी फिर होगा कि हो सकता है कि आएगा नहीं, हम लोग इसको कैसे छोड़ दें? तो हमनी सामानवा है ना, तो हमनी बना के छान दे। ना भैया, हम सामान। अरे सुन, हम जाने थे कि तू गरीब है, ठीक ना? टिफिन गाड़ी ले, घरे जो खाना बनवा के लेके आओ। हमू 4 दिन से भूखा है, तू गरीब आदमी है ना। भैया, हमर सामान। वर्षा काहे ना खाना बना के लिया। भैया। सामान तोरा दे देबो तो फिर हमनी भितुआ बे। हम आ जाऊं भैया? ना ना। हम गरीब ही, बाकी बहुत दिल के सच्चे हाँ, हैं भाई। कैसे साला। रे? छोड़ो, छोड़ दो, ले आएगा खाना बना के, हम लोग के खिलाएगा। 4 दिन से हम चल लोग घर। भूखा हैं। टिफिन जाओ। जाए, खाना लेके आओ। टिफिन दे दो। पुलिस सामान वाले गिर को गया। बोली है ना, ये पहले सुन पुलिस में खबर नहीं देना है जाओ। तुमको। जल्दी लेके आओ। सामानवा चल। दे दो भैया। जाओ। चल लेके जाओ। जाओ, खाना बना के लाओ। जल्दी जल्दी धो धो ले पैरवा बेटा। पैर हाथ मुंह बढ़िया से धो ले सब अच्छा से। दिन भर कूदित खेलित रहा है और सब गंदा करके आ जाए है। बढ़िया से धो रगड़ रगड़ के मुंह में पैरवा। भैया भूख लगल होते ना खाए लगे। भूख लगल हो बेटा तो पापा आवित हथुन त बना के देबो बेटा। कुछो घर में ना हो बेटा राशन पानी। आवित होथुन अब आविते होथुन। हाँ देखी का आइए गेलथुन। आई जी उदास हो जी और राशनवा पनिया जी। का करू रास्ता में आवित हलुआ तो सब छीन लेलो लुटेरा भईवा। कितना दिन एगो बच्चा भूखे रहते जी बतावा। लुटेरा भैया छीन लेथिन राशनवा। एगो बच्चा के भूख लगल है बतावा। तो कबे से भूख भूख रहती थे कि मैया भूख लगल है भूख लगल है। तो कहली कि खाना बनाबू बेटा पापा राशन लेके आवित हथुन। आ तू बतावा कुछो ना लेके आई। इतना हम गोर हाथ पर तैयो सब न मानला तुम सब कि ना हम 4 दिन से भूखाई कुछ। जब तक तू खाए ला न लिएबे तब तक तोर सामान हम जब्त कर लेबो न देबो सामान। तो यही लगी राशनवा पानी छीन लेथिन हमें सब अपनी खाने में लगी। हाँ। कहाँ से बना के अब देबू जी कुछ भी। गरीब तो खुदे ही है तो उनका कहाँ से खाना बना के देबै। उनका दिखना चाहिए ना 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 कि गरीब दुखिया है। कुछ दहु ना एकरा में कैसु गोर हाथ पर के मनाम ना। सामानवा सब ले ले हथुन सब। चला ना जल्दी जल्दी कुछो तैयार कर। चला चल तो बबुआ। जाई थियो इन्हीं से आटा लेके पैसा बना के देबो। हाँ। का करबो हाँ चला जाई थियो। सरदार खाना नहीं लेके आया अभी तक। कितना दिन इंतजार करे भूखे हम लोग के। प्राण छटपटा रहा जी छटपटा रहा बताइए तो। अरे 4 आदमी के खाना बना के लाने गया है तो टाइम नहीं लगेगा। ए जी जाई थो जी। हाँ अकेले मत जा जी हमार बहुत मन घबराई थबा। मारपीट कर दो छिनछोर कर दो तो जाना हूँ हमार पूरा मन घबराई थबा। पता ना हमहू चलहियो साथे। चलाओ का तो गोलुओ के लेला। चल बेटा आओ गोलू बेटा। सरदार अभी ले खाना नहीं लेके आया है हम लोग कितना देर इंतजार करेंगे। आएगा वो आएगा गरीब आदमी है उसका राशन पानी इजे है। अरे ततरा खड़ा होकर देख तो आवित हो कि ना आवित हो। भैया हो। हां बुझाई छावा आवाज मिले छावा। देख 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 कने से आवित हो। जाई गई तुम सामने ही। हाँ हाँ टिफिन में लगे आ रहा है। ला भैया खाना तो तू लेके आया होते बाल बच्चा मेरे हाथ में कहलाया। का करी भैया हमें गरीब आदमी मलकिनिया कहल रहा तो हमर जीव बड़ी घबराई तो बड़ी हमो साथे चल हुआ तो बेटो कहल कि पापा हमो चल। ए ततरा धर टिफिन करे बाद में एकरा बांट के हमने खा लेबे। खाना तो अब दे देलियो भैया हमर रसनवा पनिया दे दे अब। कौची रसनवा पनिया दे दे भैया खाना तो दे देलियो अब। भैया आज तक हम लोग के कोई भैया नहीं कहा है। ये बेचारी बहुत गरीब आदमी है तभी हम लोग के भैया कह रहा है। नहीं तो आज तक तो हम लोग को कोई भैया कहवे नहीं किया। राशन पहले दो इसको राशन दो। लो लो मैं लो। तुम हमको भैया बोली हो ना तुमको इस जवार में कभी भी कोई जरूरी पड़े या कोई परेशानी हो ठीक है ठीक है भैया। आज तुम ये समझ लेना कि आज हम भी तुम्हारा भाई है क्योंकि आज तक पूरे खानदान में हम लोगों को कोई भैया नहीं था। सीधे मेरा नाम बताना कि भोला पहलवान के हम बहन हैं। ठीक है भैया ठीक ना कोई दिक्कत परेशानी तुमको नहीं होगी। ठीक है जाओ। ठीक है भैया ऐसा कोई दिक्कत रहेगा तो नाम ले लेना। ठीक है भैया दिक्कत रहेगा तो बोलो। ठीक है जाओ। जाना हो जी लुटेरा भैया हलथिन बहुत ईमानदारी हलथिन। हम तो सोचली कि लुटेरा हलथिन मारपीट करे वाला छिनछोर करे वाला तो एक बहन और भाई के रिश्ता ना होवा है। बाकी बहुत ईमानदारी हलथिन। हाँ। दे देथिन रसनवा पतैया कहलथिन कि जो एक भाई के याद करी है कोई दिक्कत होता मुसीबत होता बहुत ईमानदार हलथिन। हाँ।